के वो पहुंच चुके हैं सब जन। मीटअप की जगह यही जगह रहा जहाँ मीटअप हुआ। ताली ना हो, वो इंस्टाग्राम में आओ तो जोरदार ताली ना हो। अबे, गाय की कहाँ है? अरे, मोला नहीं आया यार अंग्रेजी फंग्रेजी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो संगवारी हो, आज हमन जात हवन चंदखुरी के मीटअप में, जहाँ इंस्टाग्राम के सबो झन बड़े बड़े कलाकार मन ह, सब झन छोटे बड़े सब झन मिलही। तो संगी हो, आप मन ला सब झन से मिलाहूँ और आप मन से दिखाहूँ। तो बस वीडियो ला देखत रहा। तो चलथन, चलबो? चलबो, चलबो। चल तो। तो संगवारी, हमन पहुंच चुके हैं बिरगांव। और बिरगांव से दूरी हवय 20-25 किलोमीटर। तो संगवारी, अपन देखत रहा वीडियो ला और अपन ला बताबो कि कतिल जाना है, कतिल आना है। तो संगवारी, बस वीडियो देखत रहा, अपन ला बतात रहिबो। संगवारी, आप मन ला पता ही रावा के बंजारी मंदिर, बंजारी मंदिर की तरफ चलना है अपन ला सीधा बिलासपुर रोड में। वहाँ से आप मन ला दिखही एक तो बिलासपुर रोड, एक ठीक विधानसभा रोड। तो आप मन ला मुड़ना हवय विधानसभा तरफ, विधानसभा रोड में जाना है आप मन ला। त हमन जैसे कि मुड़े बर हमन अभी तैयार हन। तो ये तरफ साइड में मुड़ना है, राइट में मुड़ना है विधानसभा जाए वाला में। ओकर बाद आप मन ला सीधा सीधा चलते जाना है। संगवारी, आप मन ला बता देवा कि माँ कौशल्या के पावन नगरी, जिहाँ आप मन लेके बर जात हन। जेन जेन चल दे हो तुमन देखो, और नहीं गए हो तुमन देखो, काबर कि यहाँ के अच्छा से अच्छा बात ला आप मन ला बताहूँ और दिखाहूँ। एक एक ठी बात बताहूँ, और मीटअप में का होथे तुला दिखाहूँ। तो जेन जेन मीटअप में तको नहीं आ पाए हे, तुमन ला दिखाहूँ, और जे मन आए हे, ते मन देखो। तो संगी हो, जे जगह हमन ला पहुँचना रहिस हे, वो जगह हमन पहुँच चुके हैं। देख सकते हो यहाँ के नज़ारा ला, पहली आप मन ला पूरा दिखाहूँ, आप देख। तो संगी हो, चंदखुरी के पावन धरती कौशल्या माँ के मंदिर हमन पहुँच चुके हवन। तो संगी हो, आप मन ला दिखाबो यहाँ के मीटअप के का माहौल हे, और का दिखत हे, और मंदिर के दर्शन कराबो साथे साथ में। तो आओ संगी दिखाथन। तो संगवारी हो, यहाँ से प्रवेश द्वार हरय हमर माँ के दरबार के। तो देख सकते हो यहाँ नारियल बेचात हे। तो संगवारी हो, पहुंच चुके हैं सब जन। मीटअप के जगह यही जगह रहा जहाँ मीटअप आज हुआ थे। देख सकते हो पीछे में और प्रभु श्री राम के मूर्ति देख सकते हो पीछे में, कितना सुघर से बने हवय। तो संगवारी, बस वीडियो देखत रहो, आप मन ला दिखात रहूं पूरा अपडेट, यहाँ के का का माहौल है, कैसे तेला। छोड़ के आऊँ अपन पूरा काम, कि छोड़ के आऊँ अपन पूरा काम, काबर कि मोला दर्शन करना है अपन प्रभु। जय श्री राम। संगवारी हो, आप मन ला बता देवा कि भारत के एकमात्र ऐसे जगह हरय जिहाँ श्री राम जी के माता के जन्मस्थली ला आज दर्शनीय स्थल बन चुके हवय। माँ कौशल्या के चंदखुरी म दर्शनीय स्थल, आप मन ला दर्शन कराथंव पहली, तब मीटअप ला दिखाहूँ। तो संगवारी, देख सकत हव श्री राम के मूर्ति, जो कि पूरा पथरा के बने हे। और बता देवा आप मन ला कि 51 फीट के मूर्ति हे, जेकर हमन ह पाँव अतना आथन, देखव। गाय गरवा जिहाँ चरथे वो तुहर परिया, कि गाय गरवा जिहाँ चरथे वो तुहर परिया, और माँ कौशल्या के मंदिर बसे वो तो बीच तरिया। तो देख सकत हो संगवारी हो, माँ कौशल्या के मंदिर बीच तरिया म बसे, जेकर एक ही ठीक रास्ता है, जेमा से आना जाना होथे। और पूरा बीच तरिया म बसे, एकदम जबरदस्त टाइप से मस्त लगत हे, एकदम नजारा ह मस्त शीतल ठंडक हे, मस्त। और यहाँ का वातावरण इतना सुघर है संगवारी हो कि का बताओ, मन ह इतना खुश हो जाथे। देख सकत हो यहाँ लोग लइका सब झन, सियान डोकरी दाई बाबा सब झन आए मस्त घूमे बर आ जी। माता रानी के दर्शन करत हे, श्री राम जी के आशीर्वाद पावत हे, मस्त अपन अपन जगह बना के बैठे मस्त। देखो संगवारी, अब आप मन ला दिखात हंव, यहाँ शुरुआत में बने हवय सुसेन वैद्य जी, और सुसेन वैद्य जी वो हरय, जेहा लंका के हरय वैद्यराज, जेला लक्ष्मण जी ला जब शक्ति बाण लगथे त उपचार बताथे, उही हरय। संगवारी हो, देख सकत हव कतना सुघर लगत हे चारों मुड़ा तरिया, और कतना सुघर नजारा, हरा भरा मस्त लगत हे। और जतना मीटअप में आ हवय सब झन अति माता रानी के पहिली दर्शन करत हे। भाई मन देखव कैसे बैठे मस्त आनंद के साथ। अकाल मृत्यु ओ मरथे जे काम करथे चंडाल के, अकाल मृत्यु ओ मरथे जे काम करथे चंडाल के, ओकर काल भी का बिगाड़ही जे भक्त है महाकाल के। जय महाकाल। त संगवारी हो, देख सकत हो माता रानी के दरबार म कतना भीड़ लगे हे अउ माता के दर्शन करत हे, प्रभु श्री राम के आशीर्वाद पावत हे। सब झन अपन मिलजुल के आशीर्वाद पावत हे। अउ संगवारी, अब आप मन ला दिखात हव, संगवारी हो, अब आप मन ला बता देवा कि नंदी महाराज के कान म कुछ बोलबे अउ मन्नत मांगबे तो मिलथे किथे। त देख सकत हो ये दीदी तको अपन मन्नत मांगत हे। मैं तो मन्नत मांगत हव, ये वीडियो देखत हे ते मन हमेशा हंसत रहा, मस्त रहा। भगवान शंकर अउ श्री राम के आशीर्वाद अपन ला मिलत रहा। तो संगी हो, ये हरे राजा दशरथ, अउ एमेर ऐसे प्रदर्शन दिखाए गे हे, यहाँ राज दरबार म कैसे सभा होत रहिसे, ओला दिखाए गे हे। अउ देख सकत हव, चारों भाई राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न मस्त खेलत हे, अउ तीनों पत्नी सुमित्रा, कैकेयी अउ माता कौशल्या, तीनों झन ला यहाँ दिखाए गे हे। ये राज दरबार हरय, देख सकत हव। तो संगवारी, देख सकत हव, मस्त समुद्र मंथन ला दिखाए गे हे, तरिया के बीच म मस्त लगत हे, अउ सब झन ओकर दर्शन करत हे, अउ सब झन अपन अपन ले फोटो खिंचवात हे, काबर कि फोटो ऐसे चीज हे जेन यादगार रहिथे कि हाँ, यहाँ गे रहेन ऐसे कहिके, तो सब झन फोटो खिंचवात हे, मस्त वीडियो बनात हे। संगवारी, अब आप मन ला मेन मंदिर यहाँ के दिखाए बर जात हव, माता कौशल्या के मंदिर ला दिखाहूँ, अउ प्रभु श्री राम ला माँ कौशल्या ह गोदी म अपन पा हवय, तेकर मस्त सुघर मूर्ति बने हे, आप मन ला दिखात हव, दर्शन करात हव। देखव, माँ कौशल्या अउ प्रभु श्री राम, भगवान श्री राम अउ माता कौशल्या के सब बढ़िया सुघर से अपन दर्शन करत हे, माता रानी से दर्शन पात हे, प्रभु श्री राम के दर्शन पावत हे। फूल माला अपन नरियर लाए त सब ला चढ़ावत हे अउ दर्शन पावत हे। संगवारी, अब आप मन ला ले चलत हन मेटअप की ओर। मान देबे त सम्मान मिलही, कि मान देबे त सम्मान मिलही, अउ श्री राम के सेवा करबे त हनुमान मिलही। जय जय श्री राम। नाचे के मन करथे जब बजथे डीजे के सेटअप, कि नाचे के मन करथे जब बजथे डीजे के सेटअप, अउ आज होथे चंदखुरी म इंस्टाग्राम के महा मेटअप। रानी निचट करिया हो, गाँव के रहइया छत्तीसगढ़िया। संगी हो, अब आप मन ला ले चलत हव मेटअप, जहाँ होथे बढ़िया से पंडाल सजा के रखे भैया मन, दीदी मन ह, मस्त होवत हे। यहाँ देखो कतना अपन फेमस फेमस स्टार मन ह, जेन फेमस नहीं, जैसे हमन फेमस नहीं हन, तेमन सबो झन पहुँचे हन। अउ मस्त मेटअप के आनंद लेवत हन जी, मजा आवत हे हमन ला तो। संगवारी हो, आप मन ल बता दें कि मंच ऐसे मंच है, जिहाँ छोटे से छोटे, बड़े सब कलाकार मन ला एक घाव मंच में आके अवसर मिलथे, जेकर से पहचान बनथे। और ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? संगवारी हो, अब आप मन ला मिलावा जात हव बिरगांव के जबरदस्त स्टार भाई, जेकर नाम हे, बता देवव कि धान के बाल जब बढ़े लग जाथे त बढ़ जाथे मैनी, कि धान जब बढ़े लगथे त बढ़ जाथे मैनी। और भैया के नाम हे डैनी। से मिलके मोला बहुत अच्छा लगिस हे। जय जोहार, जय जय संगवारी हो। आप जैसे मोर सपोर्ट करता हो, वैसे तिरी भाई सपोर्ट करो। तिरी भाई यूट्यूब वीडियो बनाथे, इंस्टा आईडी बनाथे, और मोर नाम डैनी साहू हे, मया दुलार बनाथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी देख सकथव कतना झन ह इहाँ सिकला हवय, मस्त इहाँ के मेटअप के आनंद उठावत हे। सब झन मस्त प्रेम भाव से देखत हे। इहाँ मस्त सुग्घर से अपन अपन नृत्य दिखात हे ग्रुप म, अउ एकल एकल अपन ग्रुप म दिखात रहिथे। तो संगवारी देख सकथव अभी अविनाश मामा जे ह बिकट फेमस हे, तेला देखव कइसे अपन गोदी म उठावत हे। फेमस आदमी मन के बात अलग रहिथे, निराला रहिथे, अउ जेन फेमस नहीं जैसे हमन ह, ओकर मन के कुछ नहीं रहा। तो देख सकथव संगवारी, अब हमन ला दिखात हव जबरदस्त टाइप से अपन स्वागत उगत होवत हे। संगवारी देख सकथव भैया अपन मुंह म अपन बीट, गाना के बीट बजात हे, अउ भैया अपन गाना गाहूं कि कहे, जबरदस्त गाना गाथंव किथे, अउ सुनाही आप मन ला गाना। देखा पहले बीट ला, देखा झलक ओकर कैसे हे, तब गाना सुनबे कर। ये तो झलक है और ये गाने का बोल है, ओ मामा दाई ओ, मामा के दाई ओ। जो जो अपनी नानी माँ से प्यार करते हैं, सभी तो लड़कियों के लिए, अपने बहन के लिए, अपनी माँ के लिए गाना बनाते हैं, लेकिन मैं अपनी माँ की माँ के लिए गाना बनाया हूँ। तो इस गाना को सुनिए। आहूं ना ममा दाई आहूं ना, आहूं ना ममा दाई आहूं ना, तीजा पोरा मा आहूं, ठेठरी खुरमी ला खाहूं, आहूं ना ममा दाई आहूं ना। तोर बर चुरत रहिथे मन मोर तरी तरी, तरी तरी, मया राखे हो करो। देख सकथव, हमन नया रायपुर ग्रुप कौशल्या माता धाम के सबे सदस्य पहुंच चुके हे मंच म। तो संगवारी हो, मेटअप में आवा चंदखुरी म, त कइसे लागत आप मन ला? अच्छा लागत भाई, बहुत अच्छा लागत, मजा आइस, एक नंबर हे। करिया करिया हवय, लेकिन छट्ठी होवत हे, एकर मौसी आए हे। संगी, अब आप मन ला दिखात हव फेमस दीदी भैया मन आए, तेकर मन से मिलाहूं आप मन ला। संगवारी, अब आप मन ला मिलाए बर जात हव भागीरथी यादव जी से, जे जबरदस्त गायक हे, कॉमेडी के साथ अपन वीडियो दिखात रहिथे। बोलो भैया, आप मन के स्वागत है हमारे वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज चंदखुरी आए हन तो बहुत अच्छा लगत हे, मंदिर में घूमत हन तब भी मीठा उतना खास नहीं लगत हे। त जी। हाँ, सही बोलत भाई। चैनल ला ज्यादा से ज्यादा शेयर करहू और मया दुलार देहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन ला सपोर्ट करही सब झन, वइसने मया देते रहू, काबर सब झन छत्तीसगढ़िया हन जी, सब झन मिलजुल के रहिना है नहीं। तो बस वीडियो देखत रहो, धन्यवाद। संगवारी देख सकता फेमस भाई सन वीडियो बनाते, सब झन लाइन लगे हे, लड़की लड़का सब झन एकर सन वीडियो बनावत हे मस्त। अउ भाई ले कतना खुशी होही, का बता सकते हो, इतना खुशी तो हमन ला कब मिलही किथंगा, ओ किथंगा। तो संगवारी हो, अब आप मन ला मिलाए बर जात हव छत्तीसगढ़ के स्टार भाई, जेकर नाम से बतात हव कि माँ दुर्गा धरथे वो तो हरे त्रिशूल, कि माँ दुर्गा धरथे वो तो हरे त्रिशूल। अब आप मन ला मिलात हव भाई हरा सीजी राहुल भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भाई के यूट्यूब चैनल है, भाई ला लाइक करो, सपोर्ट करो, शेयर करो और आगे भाई ला भी बढ़ाओ, जैसे मोला भी बढ़ात हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मेटअप पे आता कैसे लगत जे? हाँ मोर भाई, ताबड़तोड़, मजा आथे? पूरा दबा के लाइक करो, सपोर्ट करो। तो संगवारी, फिर से आप मन ले चलत हव, सांझ के बेरा हो गए, अउ सब झन अपन मौज मस्ती म नाचत गावत हे। वो देख सकत हो संगवारी, कतना भीड़ लग चुके हवय। शाम के बेरा हरे, संझा बेरा, अउ सब झन अपन नाचत हे, मस्त मजा उड़ावत हे। तो संगवारी हो, देख सकत हो, सब झन सेकला हे, दीदी, भैया, नानचिन लइका, बबा, सियान, सब झन देखत हे अउ मस्त मेटअप के आनंद उठावत हे। सब झन बहुत दूर दूर से आए भाई, तीर तखार के नहीं, बहुत दूरिया दूरिया के आए। हाँ, अपन घरवाली के प्यारा हव, कि सासू माँ के दुलारा हव, अपन घरवाली के प्यारा हव। फिलहाल तो अभी सपना हे, कि फिलहाल तो अभी सपना हे, अभी तो ठाड़ कुंवारा हव। इंस्टाग्राम में आओ तो जोरदार ताली ना हो। बेटा, काटन बढ़िया बढ़िया, तबे तो किथे हमन ला छत्तीसगढ़िया। गाँव के रहइया छत्तीसगढ़िया। तो संगवारी हो, आज की वीडियो अतने तक रहिस हे। तो कैसे लगिस आज आवत जी? हमन ला बहुत अच्छा लगिस भैया, आज मीटअप में आन और अपन राम भगवान के भी दर्शन होगे, कौशल्या माता के। तो संगवारी, उम्मीद करता हूँ वीडियो पसंद होही तो लाइक करू और कमेंट करके बताओ कैसे लगिस हे और शेयर कर दू। तो चैनल में नवा तो चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करवा और सपोर्ट करे रहू, ताकि आप मन ला छत्तीसगढ़ के जगह जगह ला दिखाऊँ और आप मन ला मनोरंजन के साथ और शायरी के साथ दिखाऊँ। तो बस हमन ला सपोर्ट करू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइक सपोर्ट जरूर करू। जय श्री राम।